जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों, जोहार करत हों। त कइसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। थंबनेल टाइटल देख के आप मन जान गे हो संगवारी हो कि आज के वीडियो हा कौन सा टॉपिक में हरे। आज हरे संगवारी हो 28 जून 2022 अउ 28 जून 2020 के मोर बहिनी रेशमा मतलब योगू सीजी ब्लॉग के सगाई होए रहिस हे। हमर सगाई के जस्ट एक दिन बाद, मोर 26 के होइस हे, ओकर 28 के होए रहिस हे। एक दिन के बस गैप रहिस संगवारी हो, हम दोनों के सगाई में एक साथ नहीं होए रहिस हे, अलग-अलग होए रहिस हे, काबर कि शादी ह तो एक साथ ही होए रहिस हे, तो सगाई ह अलग-अलग होइस हे। हमन एक दूसरा के सगाई एंजॉय भी करे हन मस्त। तो आप मन के साथ में ओकरे सगाई के फोटोज वीडियो शेयर करने वाला हों संगवारी हो। जो जो मैं वीडियो बनाए होबो वो सब ला। लेकिन संगवारी हो मोर पास बहुत ज्यादा वीडियो नहीं है, काबर कि वो टाइम में कोई ब्लॉगिंग नहीं करत रहों ना, मोला ब्लॉगिंग के भविष्य में करहूँ ऐसे कोई आइडिया भी नहीं रहिस हे। तो मैं बस मोर शुरू से आदत रहिस हे, मैं मेमोरी सेव करे के नाम से छोटे छोटे क्लिप हमेशा शूट करत रहूँ। काकरो भी सगाई शादी कुछ भी फंक्शन अपन कोई भी रहे तो मैं अक्सर मैं वीडियो शूट करके रखूँ तीज त्योहार सबके। तो वैसे ही टाइप से ओकर सगाई के भी मैं कुछ कुछ मेमोरी सेव करके रखे रहूँ। तो वही सब क्लिप मन ह मोर पास हवे, और भी मोर पास अभी भी मोबाइल में अवेलेबल नहीं है, वो मोर गूगल फोटोज में ओला डाउनलोड करे होबो। काबर कि ओ टाइम मोर पास दूसरा फोन रहिस, अउ ओ टाइम के फोन मन में चिप विप रहे संगवारी हो। अभी जो फोन आथे ओमा कोई चिप विप अवेलेबल नहीं रहे, पहली से स्टोरेज दे देथे जेमा, अउ अलग से चिप विप कुछ भी लगाए के जरूरत नहीं रहे। तो ऐसे मोर पास वो फोटोज ह गूगल में सेव करके रखे हों, काबर कि मैं हा अक्सर अपन फोटोज वीडियो मन ला गूगल में सेव करके रखों, ताकि भविष्य में कभी भी आप मन ह ओला डाउनलोड कर सकथो। तो वैसने मैं करके रखों। और बहुत झन मोर भाई बहिनी संगी संगवारी मन पूछत रहिस कि दीदी गूगल से कैसे फोटो डाउनलोड करथे। तो संगवारी हो, आप मन अगर सेव करके रखे हो गूगल फोटोज में तभी ओला डाउनलोड कर सकथो वापस से। अगर आप मन ह वीडियो ला या फिर फोटोज ला सेव करके नहीं रखे हो गूगल फोटोज में तो ओला वापस से डाउनलोड नहीं कर सको। तो मैं ह अपन सब्बो मेमोरी ला सेव करके रखे रहथों, तो वापस से ओला डाउनलोड कर लेव। अउ ये देखो, अब कभी काम भी आ जाथे है ना, इन फ्यूचर कभी डिलीट हो गया या फिर कुछ भी कहीं से अचानक से जरूरत पड़े तो तुरंत गूगल फोटोज में जाओ, वहाँ से डाउनलोड कर ले वीडियो। आगे आप मन करा जितना भी मैं वीडियो दिखाने वाला हूँ सब ला मैं शूट करे रहूँ, कुछ कुछ ला करवाए रहूँ। तो चलो वीडियो क्लिप के मजा लो संगवारी हो। संगवारी हो, तो यहाँ पास पंडित जी ह पूजा पाठ करत हवे। जो भी पूजा पाठ होथे ना, ओदे सामान के, जोरन मन के सामान के पूजा होवत हे। अब एती बर देखो, रेशमा रेडी होवत हे, अभी पूरा रेडी नहीं होए हा, तो तैयार होवत हे अपन सगाई के लिए। अउ बाकी मोर बहिनी सहेली मन सब कोई बैठे हवे, अउ महू हवों ए जगह। ये रहे मैं, तो वीडियो शूट मैं ही करत रहूँ, करवात भी रहूँ थोड़ा बहुत, है ना। तो चलो वीडियो क्लिप के मजा लो। अभी ओकर जोरन के सामान लेगत हे, ओकर बाद लाही ना, रेडी होके आ जाही, तो दिखाहूँ आप मन ला। तब तक से आप मन ओरिजिनल वॉइस के मजा लेव। संगवारी हो, रेशमा रेडी हो चुके हे, ये रहे आवत हे ओहा। साथ में खुशबू दीदी भी हे और मोर बुआ मन नहीं आए रहिस हे, काबर कि ओकर घर में शादी होत रहिस ओ टाइम और लॉकडाउन के वजह से भी नहीं आ पाए रहिस हे। शादी मेन कारण रहिस हे और एती पूजा स्टार्ट हो चुके हे और रस्म रिवाज जो जो होथे होवत हे और एती सब मेहमान मन ह बैठे हवे। ये देखो बहिनी सहेली सब कोई ह, और मैं कैमरा के पीछे हूँ। ये वंदना हरे, ये मोर मयारू हरे, ओरिजिनल वॉइस के मजा लो। यहाँ पास केक कटिंग करने जात हवे, मुंह मीठा होही केक कट करके। चलो ओरिजिनल वॉइस में चल। इसका बर्थडे यार। नान, नान। कहाँ रे? एंगेजमेंट, एंगेजमेंट। एक एक झन, एक एक झन बोल। सगाई ह संपन्न होगे संगवारी हो, सबके आशीर्वाद लिही। अउ एती चना गुड़ बांटत रिहिस, प्रसाद जो देथे ना, तो हमन उही ला छांटत रहेन, सबो ला नइ खान करके। ओकर वीडियो शूट होए देखो। अउ ये हरे मोर बहिनी साक्षी, तो बने रहो ब्लॉग में लास्ट तक। आप मन ह मोर जम्मो वीडियो ला, जो भी ला वीडियो क्लिप शूट करके रखे रहे, ओला तो देख डरे हो खैर। अउ मोर पास बस अतनी ही क्लिप रहिस संगवारी हो, बहुत कुछ ला मैं ह कुछ कुछ ला डिलीट कर दे रहेंव, स्टोरेज फुल हो जाथे कभी कभी मोबाइल में, तो डिलीट भी करे ल पड़थे। वैसने में वो टाइम ब्लॉगिंग के आइडिया नहीं रहिस, तो बहुत सारा क्लिप डिलीट हो गे रहिस, लेकिन बहुत सारा ला मैं अभी भी मौका मौजूद रहिस हे, तो आप मन ला दिखा पाए हूँ। तो आगे मैं आप मन के साथ शेयर करने वाला हूँ फोटोज, और फोटोज भी मोर पास बहुत सारा नहीं है, जो मोर मोबाइल से शूट होए रहिस हे वही सब फोटो है संगवारी हो। और कैमरा के फोटो तो मोर बहिनी रेशमा मतलब योगू कर होही, और मोर कर तो नहीं है, कुछ कुछ बस है। तो जतना फोटो हे ओला भी मैं आगे आप मन ला दिखाहूँ, तो चले बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। और मोर बहिनी और मोर दमांद ला भर भर के मया दुलार आशीर्वाद दुहू संगवारी हो। तो चलो फोटोज के मजा लेवो। संगवारी हो, तो यहाँ पास होवत हे फोटोग्राफी, फोटो शूट होवत हे रेशमा और धर्मेंद्र के दोनों कोई के। तो मोर पास कैमरा के फोटो बस दू चार हे, तो चलो आप मन ह फोटो ला देखो। संगवारी हो, तो कैमरा के फोटो जतना रिहिस वो आप मन ला मैं दिखाहूँ, बाकी ये सब भी फोटो दिखाने वाला हूँ, वो सब मोर मोबाइल से क्लिक होहे, मोर मोबाइल के फोटो हरे। तो ये रहे मोर बहिनी मन ह, हंसा और दिशा आए रहिस हे सगाई में, और मोर सगाई में नहीं आ पाए रहिस हे, है ना। तो यहाँ पास हमार फैमिली फोटो शूट होत हे, मोर चाची चाचा मन भी हवे, और ये रहे मैं और मोर मयारू, और ये फोटो हम चारों कोई के है ना, सेल्फी चारों कोई के। तो ऐसे बहुत सारा फोटो रहिस हे, अगर कैमरा के फोटो मिल जतिस ना संगवारी हो, तो आप मन ला पूरा दिखातेंव, मस्त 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 फोटोज रहिस हे, और पूरा मेमोरी हा देखे ला मिल जतिस। ये हरे मोर दीदी, आप मन जानथो खुशबू दीदी, और मैं सेल्फी ले हन। तो ये हरे मिष्ठू रानी, मोर खुशबू दीदी के बेटी, और ये रहे मैं, है ना। तो रात हो गए रहिस हे, ये रात के फोटो हरे संगवारी हो। और ये देखो रेशमा बहुत थक चुकी है फोटो शूट करा करा के, तो हमर फोटो कंप्लीट हो गए फाइनली। तो मोर कर जतना भी फोटोज वीडियो रहिस, वो जम्मो वीडियो फोटो ला मैं आप मन कर शेयर कर चुके हूँ, है ना। मोर ला भी, मोरो सगाई के ला भी, और मोर बहिनी रेशमा मतलब योगू सीजी ब्लॉग के भी आप मन करा शेयर कर देंव। तो आप मन ला कैसे लागिस देख के कमेंट करके बताहू। वापस वो मतलब वो दिन में जाए के मौका मिल गया, वो आप मन ला भी वो फंक्शन अटेंड करे के मौका मिल गया वीडियो और फोटोज के माध्यम से, मोर ब्लॉग चैनल के माध्यम से, है ना। तो आप मन ला कैसे लागिस कमेंट करके बताहू, और वीडियो अच्छा लागिस होही तो लाइक करहू, कमेंट करहू, और चैनल में नवा होही तो सब्सक्राइब करहू। मिलथो नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।